कीमत जानब के हमनी मान का भुला गइल बनी। हां बा कुली भीतरिए बा सब बा अब तने चले के चली लयदारी का और बाबा रवा देखत रहे जी मंच पर बाबा देखत रहे हां गुड़ हाथ और निमन बा हां लीवर भेलता जस कोनो बेस के ना 8 लीटर पानी पियो हां एक बेर पेशाब करे उठ के जाई तो डूम डूब अरे वो 2 लीटर पी के दिखाई हां तुरंत ना गई नहीं तो धोती बदले के पड़ जाए। एक बार हम चलता के स्वर्गीय वीरेंद्र सिंह कहत ले गनई शुरू भइल तब से लेके अब बंद ना भइल तले मंच ब्यास ना छोड़ेला जौन दुकानदार काउंटर छोड़ के घूमत है ना ओने तो गहकी के इंतजार करेला उनकर दुकान भौसले भी है। दुकानदार हमेशा काउंटर पर ही ग्राहक किसी का इंतजार नहीं करता है वही ना ब्यासों का ही फर्ज है। घर तो देखा नहीं दूसरे राउंड में माल मारे गाड़ी में चल देते पहले के ब्यासी रहे कि वीरेंद्र सिंह के सटा हुई सुखनंदन यादव को हुई तूफान जी के हुई महात्म बाबा के तक आधे जने मैंने उन्हें रहेलू न तो ये कहा कि 2 लीटर दूध बढ़िया व्यवस्था रखो ए बार फोन आइलो साझाई कि नहीं के बोतल मिले तो फ्रूटी रखो ना तो दिमाग खराब हो जाए ना तो एक बाल्टी मोह हुआ पहले प्यास के लोग देखे जाए काका लोग घरी अरे तूफान जी महात्म बाबा ठेकोइता बड़े नु आए बेरा ब्यास के गाड़ी में कम झकत रस लइका बिचला शीशा में नइखे का रे लेडीज नहीं खेले ना छाका ले चलो सरवा खत्म बाबू चलो छाका ले आइल बा गाड़ी देख लोग चल लेता तो लोगों के दोस्त थोड़े में भैया आप बेड पर सो के सोफा पर सूत के मोबाइल में जौने सर्च करम राम विवाह फुलवारी की कहानी रावण बहुत जौवन है तो हमने वो बिछौना पर सीन सहित देखो तो जब माटी में बैठ के है देखो काहे नौका बैठ के हम जोड़ले हैं प्रभुनाथ बाबा अभी सैड संकुल जना गावत रहे जना राधे समरसिया को उधरले ओ समय दर्द दवाई बनलू बरा हमार प्रेम जी के काल भइल लक्ष्य के सत में आई रहे भोजपुरी में हिंदी शायरी ढुकावल नचनिया लोग के माइक में बोलवावल कि कमलबा सब हेलता से शुरुआत होई जननी ठीक है जने रौरो तो रूल है घरी पर नहीं करता नहीं कोनो बात नहीं आई फलाई तुम ए कहवा करे रहो कला रहो ठीक बा सब कुछ ठीक बा बाकी हमरा के लगे शुरू में मत बैठी जन्नी प्रोग्राम शुरू होके से पहले नहीं के बैठे कॉलर ने भभूतो वाला दिमाग खराब चटी है चटई लयदारी भी होई चीजें होई आवा है ने आवा आवा अच्छा वाह भाई वाह कहाँ रहलै तू यार गाना तो करू बड़ी मन मरले आइल बड़ू आए हाय क्रोधित बुझाता रू हमरा हनुमान जी के बनना भैया कहते हैं कि महीना आइल बा गर्मी के गर्मी के शुरू तो कम लेदार होले स्रोत कम लेदार बा मैं कहते महीना आइल बा गर्मी बा के। गर्मी बा आ सही जानी है बाबा के नचनिया वा बनारस नहाए चल गई अच्छा आ बड़ी भीड़ रहे तो घाट पर से 1 बीघा 2 बीघा हो लगे हो गईली एगो आनहर साधु बाबा रहले अच्छा बड़की बड़की जटा रहे आय हाय आ नहात में उनकर धोती बिचिल गए रहे जगह दुर्वासा सिकना बिचिल गए रहे कि द्रौपदी अपन आचर फाड़ के देली आशीर्वाद देले कि धागा के कीमत तरह के भगवान चुकई हैं तो सारी बढ़ रहे हैं उनकर गमछी दहा गए रहे इनकर नचनिया बाबा के जाके खड़ा बिया अच्छा बाबा देखला कि हाला गोली नहीं कि हुन इखे बहरी निकले दो अब डांड पर ले ओइले अच्छा पानी में हाथ ना पेट निकले बुड़की मरले सारा जटा आगे आके मुंह तुपा गइला होतवत पेट जब ठेहुन पर पानी में गइले तो देखलस नचनिया मा कपड़ा त रहे ना बड़की पेट देख के पूछतिया कि बहन जी जनस की मेहरारू ये बड़का बड़का केस बा कौन महीना चल रहा है ऊ का जानतर कि हमरा के मेहरारू बिजती हम नवंबर महीना रहे बाबा कहले कि बच्ची 11वां महीना चल अब ऊ चिहाइल बेकरी देता 9 महीना पर लड़का होला हां तना बड़ पेट निकलल बा 11वां महीना चलता अभी भइल ना फिर दोबारा कहले कि बहन जी कौन महीना चल रहा है कौन बाबा जी कहता ने कि 11वां महीना चल तो कहते हाँ चलत होई अच्छा ऐसा न लइकवा के को बढ़िया बहरी निकल बा के अंदर करी
नहीं दिखा कुछ बदी लो कह टाइट मत बोलो टाइट ना बोली ओ यू डोंट टच मी माय बॉडी बाग तोरी दिस इज अ गाउज माउज रे हाँ तो ना डांट के बोल डोंट टच माय बॉडी यस इस इहो के सिखावी अपना तनिया के आई लव यू कहो गाड़ी में सिखावी मंच पर आके भूला जाती है कहता नहीं कहो कनी है तो ऑन तो कहते के आई लव यू थू थू कौन का बात बा बोलो कहतले टाइट मत बोली एकर फिर में बनी अभी हमर मौगा भाई के बोला के तो हर बत्ता बत्ता कटवा दे काहे के बाता बाता कटवाई बहुत तड़प के मुंह के परी हां काम ना करो ऐसा चीज कटवा दो कि हम प्राण बिगिए दी हो गर्दनिया कटवा दो संता पे आज के बाद हमारे मोबाइल में जन फोन करो चाहे कि हमार शादी हो गई इंजीनियर से सेट हो गइल बा इंजीनियर से बियाह होता हां कौन इंजीनियर सॉफ्टवेयर इंजीनियर हो सॉफ्टवेयर इंजीनियर से बियाह करता रू हां पुरांठा हार्डवेयर इंजीनियर बड़े नहीं खन होता एकदम चुप रही वो घड़ी कहनी ये जान हमारे के भगा के शादी कौन हली चुप चुप भगा के बियाह होइलो करी गोड़ हाथ निमन बा मोटरसाइकिल से भाग जइलू बस धलिलू ट्रेन धलिलू हमरा मोटरसाइकिल हां के होइबे ट्रेन में चढ़ ना जाए तोरा के लेके भगबो करी अच्छा 3 दिन के बाद तोरा घर वाला चाहेटा करस तो हम 2 किलोमीटर भेटा जब मार के आहुड़ काट दिए नारे पोले भेटा जीवो ढेर बोलब ना तो गोली मार दे अरे अब देखो ये वो बोलो ठीक बा कि मार दो तू गोली क्या बात है सारी फोन के नकल ना हो मार दो तू गोली बोली दो तू बोली मार दो तू गोली बोली दो तू बोली जरा तनी प्यार के बुखार में जरा तनी प्यार के बुखार में दीवाना बनी तहरा प्यार दीवाना बनी तहरा फिर 200 रुपया पुरस्कार दिला मैंने ऐसा लयदार गांव अपना जिला में हम ना देख रहे ना ना शुरुआत में 2-4 हजार पर गई लोग बादो पर हां आज बड़की नोट इतना अपना जिला में ना मिलेला बोने खातिर के बोनो कहीं के हां तब का एगो रीठ के टोला मिलेला तो ज्यादा अतिथि लोग वाला गांव के लोग देते हां रीठ के टोला अतिथि लोग आवेला कमेटी रहेला ए जे गांव के लोग बड़की बड़की नोट हते हते ना तो एगो यहां के सढ़वाना गांव गरने हां गुठुनी रात भर गौनी हां 30 गो हमरा पर रहे यहां के 38 गो यहाँ 38 गो सिवान बाबा चायो नहीं पिया हमने बाबा राउर जिला है पियाई पियाई छूट पड़ल बा हम कहते तो हमरो ले ली बाबा पने काहे ले ली पने 38 गो और बानू हां हमार 30 गो बानू इहो ले ली 30 गो 38 गो जोड़ दे 68 गो हो जाए लेके चल जाए
हार्दिक प्रणाम करते हैं भगवान जवार के बनौले रही नगर आबाद रहो ये शुभकामना करो हनुमान जी की कृपा बनो रहे प्रशंसा करता रहे कि लली लली उठावा से छुए ला ललैया कतनाल गोरी गोरी दिल से प्यार भइला पर दुश्मन जमाना हो जाला दुश्मन जमाना भइल बा बेगार एही में करेलू तकरार तू बेकार में करेलू तकरार तू बेकार में दीवाना बनी हर प्यार में प्यार में धोखा खा के अधिकतर लड़का लोग पियकड़ हो जाता गम छुपावे खातिर रोम मारत तालू बाकी रसबानी कतने लड़का जोहर खा के मर गेले ट्रेन से कटा के कबो प्रेमिका के सुनले बानी कि जोहर खा के मोल भी ना जी कबो ना कौना मोली काहे कारण बाबा की बताइब ना कहता रहे तड़पेला दिल मुश्किल बातें जियल लगता कि छुट्टी नहीं जीवन भर पियल हर पल हर क्षण तोहरे में रहे हर दम रहीला इंतजार में हर दम रहीला इंतजार में दीवाना बनी दीवाना बनी तहरा प्यार में ₹100 पुरस्कार देने हैं नाम ना बताने हैं बार बार प्रणाम करते हैं बैठ जाए हमारा अश्लील कहा भैया ढके हुए अंग का नाम रखना अश्लीलता है तुलसीदास जी सीता जी के वर्णन बॉडी के कोइले बड़े वेद व्यास द्रौपदी के वर्णन रुक्मिणी के वर्णन कोइले बड़े उस श्रृंगार रस में आवेला हम अश्लील कोनो बात कहे तो ऑब्जेक्शन करब कि है अश्लील भई रो अपना मुंह से कहो यहां के गइने ससुरारी अपना भैया के अच्छा साली भेटैली रामापति भई अच्छा वो पूछले कि जीजा जी आपका उम्र यहाँ का अंग्रेजी बोलता कि 20 और आपका उम्र तो सलिया कहता कि मेरा भी 20 तो कलाकार जानते बनी यहाँ कहता नहीं हमरो 20 तो हरो 20 मैच खेलल जा तो कहले कि 2-4 दिन रुक जाई बारिश की वजह से पिच गीला बा बैड लभरा जाए कपड़ो लेटा एमे अश्लील कहां पर वो बताई पिच पने आइल बा बारिश झीसी पड़ता बॉल वाले भरा जाई अब बैटू में पाक लग जाई एमे अश्लील कहां पर वो तने अपना मुंह से कौन का अश्लील कहां बताई